जाव दाई हो। कई झन ल कथा से कोई मतलब नहीं हे, वो जतका जुवार ले आहे। उसने मत देखो, मोला डर लागथे, ये लीले लुलाय बर आहे का रे कहिके। हाँ, वो समझ गे, मोला कहाथे कहिके, वो अब्बड़ जुवार के उसने करे। अब ये दारी छोड़ाथों, ये दारी अउ करबे नहीं त अंगरी बताहूँ। नाम नहीं जानहूँ त लुगरा कलर ल जानहूँ। कइसे? हाथ ऊपर, जोरदार ताली बजा। बाई गॉड, हाँ, अभी टांगत हे। बाई गॉड, दीवानों का दीवाना। बाई गॉड, दीवानों का दीवाना। अइसे तब महतारी रोए लग गे, बेटा, तोर बिना मैं कइसे रहूं? हाँ, बेटा बिना महतारी के अब्बड़ ममता हे गा। हाँ, दाई मन के ममता के अब्बड़ बखान। तब प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लइका पढ़े लग गे गुरु का आश्रम में, संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, ये सब निपुण करे लग गे गुरुजी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आठे पाठे उद्यालक बाढ़त हे, 18 बरस के उमर हो गे ओकर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शिक्षा पूर्ण होइस ना, त सर्टिफिकेट दे दिस, बेटा, ए ले। अउ जा ब्रह्मा जी के काम में हाथ बटाबे जी। तब तो गुरु आश्रम से उद्यालक महाराज पढ़ लिख के निकलत हे अउ जंगल के राह पकड़े हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शीतल मन सुगंध। हाँ, जंगल में जाबे नहीं, बिहनिया के बेरा अब्बड़ सुहाथे। तब पहावत बिहना मधुर मधुर तोर। राधा कृष्ण भगवान की जय। बिहनिया के बेरा हे, अब उद्यालक महाराज आश्रम से जंगल के राह पकड़े हे, चलत चलत, हाँ, एक बरगद के रुख रहय ती करा सुरताय बर, हाँ, बइठ गे गा। बिहनिया के बेरा शीतल मन सुगंध, आँखी मूंदे हे, अउ बर के पेड़ में ओधे हे, ओतकी जुवार तोता, पति पत्नी दोनों झन मिट्ठू मन, ये दइसने, ये तीर देखना हो। क्यों रे? मिट्ठू मन, ये दे, अइसने मिट्ठू मन, हाँ, पति पत्नी दोनों झन बइठे रहय, कहाँ? वो बरगद के पेड़ में। अब ओला वो चारा खवात हे, ओला वो चारा खवात हे, एक दूसरे ला। ये पति पत्नी बनना घलोक नहीं, भगवान के कृपा हे, वो बिरले जोड़ी मन बने हे। कइसे? मुड़ी ला डोलाव। कइसे? बिरले जोड़ी मन बने हे। हाँ, जेकर घर के, हाँ, पत्नी बने हे, त पति अजर हे। जे दिन उपास रही, ती दिन पी कही अजर हे। त जोड़ी थोरे बने बने हे ददा। काकरो घर पति बने हे पूजा पाठ करइया, त पत्नी खबड़ी हे। आज उपास रबो, कथे ते मरत रह, उपास रहे रह। हमन हा। त ये दुए साल पहिली कम उपास निकले रहिसे। कइसे? का वह बेटा उपास, ओकर दुख ला नी भुला हे। लझरंग ले बेटी उपास कूद दिस। वो बेटी ससुरार चल दे हे, तेला कहाथे माता मन। तोर सेती लुगरा कपड़ा ला मरा देते बेटी, तोर सेती उपास रहितेंव या। तब उदहन नी ले डारबे वो, कथे नी रे तोर हाथ से। वो दमांद मन अल्लर होगे, कते सारा मन बताथे मन ल रे। क्यों रे? कम लुगरा मरई चले हो, अउ जे अमरही ते जानही बिचारा मन। भांची उपास, भांचा उपास, अउ तीजा ह फेवरेट हे ददा। आधा रात के करू भात खाथे तीजा उपास में। हाँ, ते पूछ देबे नहीं, हाँ, कहाँ जात हस वो? कबे लइका ल पटक के रेंग दी। धर लइका ल, करू भात खाए जाथे, नहीं जानत हन। आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़ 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 गड़। अब आधा रात ले खाबे थोरे पचही। बिहनिया कन तिजहारी मन फुंदी के माछी ल खेदे नहीं सके। तिजहारी मन फुंदी के माछी ल खेदे नहीं सके। अउ बहिनी बहिनी सकलाय रथे, तब बड़े बहिनी छोटे बहिनी ल कहाथे, रमेश्वरी कथे, काय दीदी, भैंसी के दूध के चाहा बना देते, ते दिमाग ल झन चाट या, ते बना देबे, पी देबो कहाथे। फेर काकरो जांगर नी चली, लटे पटे 1 बजे मुखारी चबाथे। तिजहारी मन 1 बजे मुखारी चबावत हे ददा, 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारी मन खटिया म पलट गे। अब खटिया म सुते सुते कहाथे, ये सुखरू कथे, काय वो? एक थारी कतरा ल खटिया खाल्हे नान देते भइया, त ते तो उपास हस मरबे बोजबे, पेट ह लप लप करत रोगहा कहाँ उपास हे। लेकिन कइसनो रहय बपरी मन, कतरा खाय खतरा रहय, उपास ल पूरा करत हे। अउ तुहरे पुण्य प्रताप से ये धरती म राम अउ कृष्ण के जनम होत हे। तग कइसे? कतरा खाय खतरा रहय बिचारी। अब लाइन आगे बहुत पन होगे। दूसरे चारा खवात हे। अब बरगद के रुख में ढंगे हे गा। अब ओला वो खवात हे, ओला वो खवात हे। ये पक्षी मन के प्रेम ला देख के उद्यालक मन में प्रेम जाग गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे भगवान, देख तो, ये पक्षी में कतका प्रेम हे। कइसे? पति अउ पत्नी रथे, कतका प्रेम रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब उद्यालक मन में प्रेम त्यागी साहूकार सोचत हे, जाते साथ पिताजी ल कहूं कइसे, मोर बिहाव कर दे कहि कहूं कहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा के बेटा हे उद्दालक, पढ़ लिख के आत हे, अब आत आत वो पक्षी मन के प्रेम ला देखिस नी, त ओकर मन में प्रेम जाग गे। हाँ, जवानी अवस्था हे जी, कहे लग गे, महूं बर बिहाव कर दूहूं कहा। हाँ, पति अउ पत्नी में कतका प्रेम होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला वो चारा खवाथे, ओला वो चारा खवाथे। कइसे? अब मैं ठाए ठन गरवा, मोला कोन खवाही? तेकर ले पत्नी आ जाय, अब पत्नी आ जाही त रांध के खवाही ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा कर पहुंच गे, अब पहुंचिस ब्रह्मा कर कथे, बेटा, आ गे स्कूल ले? हाँ पिताश्री। ये दे सर्टिफिकेट, फर्स्ट डिवीजन में पास होय। ब्रह्मा खुश हो गे गा, मांग वरदान का चाहिए, बोल, का वरदान चाहिए? तब भले सोचे हे, बर बिहाव कर दे कहूं कहिके, लेकिन अपने ददा कर कइसे कहे डायरेक्ट, डायरेक्ट बोले के हिम्मत नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे कहा? त वो दिमाग लगाइस गा उद्दालक, का किहिस, मांग वरदान का चाहिए बेटा बोल, अइसे किहिस नी, त उद्दालक कथे, मोला बेटा दे दे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोला बेटा दे दे। हाँ, ब्रह्मा कथे, एवमस्तु तथास्तु, जा मोर आशीर्वाद। तब तो कहे ल सोचे रहिसे, बेटा दे दे कहूं त शादी कर ले बेटा, अउ शादी होही त पुत्र आ जाही, अइसे कहि कही वो दिमाग लगा रहिसे, वो का जाने हमर ददा कर लइका के फैक्ट्री हे कहिके। वो तो लइका बनइया हे, अउ लइका मांगबे दे दिही, मोला पुत्र दे दे पिताजी किहिस नी, एवमस्तु तथास्तु, जा मोर आशीर्वाद। अइसे कहि दिस गा, उद्दालक कथे, वो लइका नी चाहिए, त का हम बिहाव करबो? क्यों रे? अब पुत्र मांगे त मोर कर तो लइका बनाय फैक्ट्री, एको ठन लइका ल दे देतेंव तो। नहीं पिताजी, मोर मनसा रहिसे का विवाह करे के, त मैं वरदान दे हंव बेटा, वो असफल नी होय, मैं कहि देते ही कहि देंव। पहिली तो पुत्र मिलही, हे नी? हाँ, तब वो लड़की ल देखबे, तब तोर विवाह होही। अइसे किहिस गा उल्टा गंगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली लड़की ल देखथे ददा, तब बर बिहाव होथे, हे नी? तब वो लोग लइका आथे, नहीं, पहिली तोला लइका मिलही, ओकर बाद लड़की ल देखबे, तब शादी होही। ब्रह्मा उसने किहिस नहीं, उद्दालक कथे उसने होय नी सके। कइसे? कोनो लड़की ल देखबेच नी करहूं, विवाह होबे नी करही, त कहां के लोग लइका आही? कहे लगे, बेटा, मैं ब्रह्मा हंव रे, अउ विधाता हंव, अब मैं कहि देंव ते असफल नी होय। पहिली तोला पुत्र मिलही, ओकर बाद लड़की ल देखबे, तब तोर शादी होही। अइसे किहिस नहीं। उद्दालक कथे, तोर बानी ल मैं मिथ्या कर दूहूं पिताजी, कोनो राज में जाबे नी करहूं, कोनो लड़की ल देखबेच नी करहूं, तब कहां पुत्र आही? अइसे कहिके उद्दालक चल दिस जंगल, अउ जंगल में जाके भगवान नारायण के तपस्या में बइठ गे। आंखी मूंदे हे, माला जाप करे लग गे ददा। तग, हे नी? श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी।